एक बार तो महादेव बैठ गया कैलाश में माला में। अरे। 12 साल तक आंखें ही खोली कोनी। खोली कोनी। अठे कोई मारवाड़ में मरतलोक में काळ पड़ना हरू हुआ। अरे। एक काळ, दो काळ, तीन काळ, हथकड़ी पड़ी। हथकड़ी पड़ी। अठे हथकड़ी पड़ी ने एक दिनों हुकोड़े री मां, हुकोड़ी जमी में एक चौधरी हळ खड़े ऊभो। जय हो। महादेव री समाधि खुली। अरे। महादेव है नारद भगवान ने कह्यो, जा तो अरे पूछ भाई। पूछ ना वो चौधरी हुकोड़े में हळ कीकर खड़े। अरे। उणने कहूं विश्वास होयो भाई हमें मैं बारी। जय हो। लारे हात काळ पड़ता आया। अरे। देव ऋषि नारद भगवान आया मृतलोक में। अरे। अने मोडारी उण चौधरी हूं मिलिया। जय हो। चौधरी ने कह रे भाई, हुकोड़े में बळदियों ने क्यों मारे हावी? जय हो। थने कहूं विश्वास है हमें मेह होई, बरसात होई? अरे। चौधरी के बाबा हो, क्योंकि भगमा पहरणे हा। अरे। नारद भगवान रे। जय हो। चौधरी के बाबा, बीजो मने कईं ठा कोनी। अरे। सुबह बुढ़ियो बोलियो तीतर। अरे। 13 कली, 13 कली, 13 कली, 13 कली किया। अरे। मैं देख्यो 13 कली धान होई है। बाबा, हुगन बिसारिया। हुगन बिसारिया। अरे। अने अपणे मारवाड़ में तो हुगन बिसारे घणा। अरे, अरे। देव ऋषि नारद भगवान उण बुढ़िये कने गया मोटा जी। अजी। कह रे, थूं क्यों बोलियो भाई? अरे। मिनखों ने कूड़ा हुगन क्यों दिया? अरे। बुढ़िये कह्यो, मैं तुम्हारे कूड़ा हुगन को दिया। तो के हात काळ पड़ता है, हमारे छोटा छोटा एक बच्चा होया हमें। जय हो। देखो कि बच्चों ने हूँ हिकावतो, बोण प्रैक्टिस करावतो। अरे। कि इयों मिनखों ने हुगन देणा। जय हो। भाई बोण पहुंचरे नी। पहुंचरे नी। हूँ तो मारे बच्चों ने ट्राई करावतो। अरे। उण टाइम देव ऋषि नारद भगवान गया पाछा। अरे। महादेव कह रे, उण चौधरी हळ क्यों जोड़ियो? के बापजी, उणे तो जोतियो कि एक बुढ़ियो बोलियो सुबह परगाल। अरे। जणो जोतियो। तो के वो बुढ़ियो क्यों बोलियो? अरे। उणे देव ऋषि नारद भगवान के वो बुढ़ियो बोलियो कि उणे छोटा छोटा बच्चा है। अरे। जको के बोण पहुंचरे नी, उणे प्रैक्टिस करावतो, हिकावतो आपरे बोण बच्चों ने। जय हो। महादेव बैठा बैठा ध्यान कियो। अरे। कि ओपो नी 12 साल होया हंक बजायो को। बजायो को। अन कणो हंक में फूंक देणी, पहुंच जावो। अरे। डोकरो बैठा परा हो, दो ही हाथों हंक परो झाल बजायो। अने दि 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 हंक बजायो, हंक बाजे जणो मैं तने कहूं, तीन लोक रा देवता राजी वे। अरे। भगवान इंद्र राजी होया है। अने 12 मेघमाळा लेन है ते जो मरतलोक में बरसात हरू हुई है। अरे, अरे। अन उण पाटिये में 13 कली कोनी ने साई कली धान होयो मोटा जी। जय हो। शंख में वा ताकत विया करे। जय हो।